बाबू अपना माय बाप के बोला के लाबे बाबू। अगर तू नहीं जबा मर जबे तोरा ब्राह्मण बद लिखता बाबू, कत्तो के नहीं छूटता बाबू। ए हो हमर माय बाप सुजागंज बाजार में ये। बाबू जानो बाबू तू सुजागंज बाजार, माय बाप तोहर की करे छे बाबू सुजागंज बाजार में? बाबा हाँ बोला बाबू। ए हो सुप्ती मनी बेचे के लिए गेले ये। सुप्ती मौनी? हाँ। आहा बाबू रंजीत। हाँ। जा तू माय बाप के बोला के लाबे के बाबू। ए हो बाबा। हाँ। एते टा के सुजागंज बाजार से 1000 गो गली कोनटा फरका छै। बाबू यदि रंजीत। कोनो हरा जेबै। बाबू रंजीत। हाँ। ए हो बाबू रंजीत, तोरा धर्म के गहबर में बाबू महन बांसुरी सा बाबू, ऊ बांसुरी तू लाला बाबू सुदागन के सीमान पर बजैया। सुदागन के सीमान पर तू बजेबा बाबू, तोहर माय बाप समझ जते कि हमर बेटा रंजीत आज सुदागन के सीमान पर चले ले बाबू। ए ओ मित्र बाबा। हाँ। ए ओ ई जे देखै छै चारो बगल कैमला रहल, जो यदि एहिमे से एको गो कैम चोरी जेतै, हाँ। ए ओ मारते कोरा से पीट के बखार देतै। बाबू रंजीत। हाँ। तोरा दुआर के हम रखवारी करबा बाबू, अगर एको गो कैम चोरी हेते बाबू, हम तोरा जोरा लगा के देबा बाबू। जा तू सुदागन बाजार। ए ओ बाबा। हाँ। कोन ठीक छै, हम ओने जेबै, अहाँ चल जेबै तब? बाबू रंजीत, तोरा हम वचन दै छिया बाबू, जब तक तू नहीं अबा तब तक तोहर द्वार नहीं छोड़बे बाबू। ए हो बाबा। हाँ। ए हो एते टा के सुजागंज बाजार छै, सुजागंज के बाजार नहीं देखलिए। तोरा सुजागंज बाजार नहीं जाना छे बाबू, तू सिर्फ सुजागंज के सीमान पर जाके तू बसिया बजेबो, तोहर माय बाप समझ जते कि हमर बेटा रंजीत आए सुजागंज के सीमान पर बसिया बजा रहल छै। हम तो कहै छियै बाबा, चलो जे चीज भोजन करबो करा दै छियै। हे हो बाबू रंजीत। हाँ। मर जबा तोरा द्वार पर, लेकिन तोरा हाथ भोजन नहीं करबो बाबू। ए हो बाबा, एहन वचन नहीं बाजियो। बाबू ठीके कहै छै बाबू, गुरु महाराज के भोजन तोरा माय बाप के हाथ से लिखे छै बाबू। ए हो बाबा, हमर बाप दारू पी के बता रहे छै, हमरा कहलकै रे तू कैम के रखबारी करिहे। बाबू रंजीत, तोरा हम कह रहल छै बाबू, तोरा कैम के रखवारी हम करबा बाबू। जो यदि देख लेते हमरा एको रति कनो पीट के चाम उखाड़ लेते। कुछो नहीं ते बाबू, तू जा सुजागंज बाजार, तोरा दुआर के हम रखवारी करे छियै बाबू। ठीक छै बाबा। ठीक छै, जा बाबू। ए हो बाबा। हाँ। लेकिन कैम देखियो। ठीक छै बाबू, हम तोर कैम के देखबे बाबू। ई न जे ये मुगुरल रहबो ओने से लए के चलि जेतै। बाबू, तोहर एको गो कैम चोरी नहीं हेतै बाबू, अगर चोरी भए जेतै हम जोरा लगा के देबै बाबू। जाइए न पड़ते बाबा। हाँ, जा बाबू। अगर तू नहीं जबा बाबू, भए सकै छै 7 दिन 7 रात के भूखल छे, प्राण तेज देबा बाबू, तोरा ब्राह्मण बद लिखता बाबू। बाबा, किया को बोली बोले छ? हाँ, ठीके कहै छै बाबू, जा तू सुजागर। ठीक छै बाबा, अपने बैठियो, हम जाइ छियै। ठीक छै, जा बाबू। ठीक छै, जा तू बाबू। ठीक छै, जा तू बाबू। बाबा दौड़ले हो बाटिया। लछे बाबू लक्ष्मणिया, लछे बाबू लक्ष्मणिया, आपका समय हो गया है। अब अपने साजबाज के साथ पंडाल में प्रवेश करें। हे बाबा, बाबा चलिए तेरी। हे चलिए पूजा के। हे ये सीमा। ए समाज बाबा, ये के ये नाम। ए जय मैया समाज बाबा, समाज बाबा। ए जय मैया धर्म दैया। ए ये दोता। ध्यान देबै, प्रिंस बाबू जगकर्ता महोदय सागर छै, पंडाल में आबियो। प्रिंस बाबू के खाना भेले, चले देले। हाँ, हमरा आर के चले देब, जब तक वो नहीं आत नहीं बंद करो। संतरवनी श्रोता बंधु, ए यो ये कदाम दपलिए। आ दोसर धाम दपलिए, आ तेसर धाम में जुम गेलिए ये। आ त गाना भैये। नौजागत के तैयारी करके जो बेटा गेल रहे दिल्ली से भाग के जयपुर दुल्हन ले जाना जयपुर कना दुल्हन ले। भैया भैया माई के गला पकड़ के दुल्हन काने लगल हो। भैया माई के गला पकड़ के काना काने लगल हो। माया दुल्हनिया कहै छै कि माय कोन खानदान में हमर शादी कए देलही, कोन खानदान में बियाह कए देलही, कथी देख के हमर शादी केले। एक खुनिया वंश में सबटा खुनिया जनम ललका एक मैयो एक सुतले छोड़ पियवा हमरा भाग गेल गे मैयो। एक मागे एक सुतले पियवा न मर गेल गे। एक मैयो मामा मौसी माय जे भगा देलकै दुल्हिन कना दुल्हनिया माय से कहै छै कि माय 56 प्रकार के भोजन बनेलिए, भोजन ग्रहण कए के पियवा सुतलै। भोजन कए के लाली से जब सुतलै सुतल छोड़ के पियवा भाग के लैके। सासु हमरा झोटकी पकड़ से घर से भगा देलकौ। एक कोन चीज देख के हमर वही घर में शादी कैले। एक बार देख के शादी कैले कि घर देख के एक मांगे एक सुतले पियवा न मरल गेल। एक मैयो एक माय हमरा मामा मौसी माय सासू कहलकै ई बेटा हमर गेलै या नौजागर लड़ै ले। एक नौजा में पियमा मरै छै कि बचै छै गे। एक मैयो एक केकरा पर सोलो सिंगार करबै गे। हमर स्वामी त लौजा मरे लगलैया। हे गे नौका में पियवा मर जेतै केकरा पोसल हो सिंगार। एक केकरा पापति सोयब रल केकरा पलाही चूड़ी। केकरा तो हमरा हाथ में लाई चूड़ी शोभा देतै गे मार। हे गे माय गे। एगे खुनिया बंद में सबटा खुनिमा जनम लेलकै गे मैयो। एगे मैयो। एगे मरनिया बेटा मरल गेलै गे मैयो। एगे माय गे। एगे न जानै रहियै दुनिया बंद में दुनिया जनम लेलकै गे मैयो। हे गे माय हमर सिर के सिंदूर चलि जेतै हाथ के लाई चूड़ी फोड़ि देतै। एगे केकरा पसुल हो सिंगार बत्ती से अबरो दिलरी में करबै। रे माइया हे हसीनले। आसिनले बेटी के बचनिया। दिला एक धर्म से सुनिते जब माइया एक सिनले। बेटी के गए बचनिया। दिला धर्म से सुनी है माइयो एक सिनले। आसिनले बेटी के बचनिया। साहेब सोनी है माइयो एक सिनले। आसिनले बेटी के बचनिया। आसामी मर लग गेलो गे पियावा मर लग गेलो गे सामी छरक गेलो गे सामी उसरक गेलो। बोलो बोलो मीरा सुबेदार की जय। जय जय श्री सीता राम। बोलो बोलो श्रोता समाज की जय। बोलो बोलो जगत राने वाले।